जय जगन्नाथ। जय जगन्नाथ टीवी सीधा प्रसारण कार्यक्रम मध्याह्न समय भक्तों अनुभूति को आपण मान स्वागत करुच्ची स्वागत करुच्ची उपस्थित सब जितकी भक्त मैंने अच्छा कारण जो प्रकार खरा खरा सत्य भी ये जो आग्रह आपण मान केवल भगवान कारण भक्तिर कथा कहला बेले खरा जना पड़े भक्तिर कथा शुणा बेले खरा जना पड़े पुरी की आसिले जगन्नाथंकर दर्शन करिवार जो इच्छा थाए से भी खरा जना पड़े ना किंतु घर को गला पर जो खरा होता केमिति गले से कथा मध्य चिंता पड़े आमको तो कहीं किसी लगलानी से ही प्रभुंकर लीला से ही प्रभुंकर शक्ति से ही प्रभुंकर अलौकिक शक्ति घर को गला पर समस्त अनुभव करते वास्तव में पुरी आमको किसी जना पड़लानी आसते से अनुभवर अनुभूतिर कार्यक्रम आरंभ करवा प्रथम भक्त को स्वागत करवा तांकर अनुभूति प्रकाश करेंगे। जय जगन्नाथ। जय जगन्नाथ। कौन आपणकर ना टिके कहतु आपन चिल्ला चिल्ला भाया लगुच। जय जगन्नाथ। मो ना राजनारायण पंडा मु जगन्नाथ कर्म करे जगन्नाथ भजन करे राजनारायण पंडा नाटी आम देखीचु जिते बड़े भजन सब भिजुआल सब देखुत और से आपण जा हो जगन्नाथ कर्म करती जगन्नाथ सेवा सी प्राय केते एमती आपण ए भजन को कहीं करने भजन प्रति एते आग्रह आसला मु जानी जो आल्बम इंडस्ट्री चली बुढ़िया बुढ़िया अवस्था होता बर्तमान मॉडर्न आधुनिक आल्बम बंद होता मु केतले भजन करू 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 आसिक ये जगह पहुँचली मुझे जापारे मु प्राय बर्तमान आज भाभी मु जानी 5000 ऊर्ध्व भजन कर सारे कि कली के जापारे प्रकृति में कहले जिते बाट आसी पहुँचले आपड़ जानी ना यहीटा ही सबुठ भल भाव कारण आप निजे आसी ना किए जड़े आनी जी जड़े आनी से होती भगवान जी जीवन सफलता पाई आप भगवान पाई ए हृदयंगम कर स्वीकार कर निश्चय जदि आज जहाँ भी आसी जगन्नाथ भजन जिते दूर आसी मोर ये कर्म जगन्नाथ ठाकुर डाकी डाकी एतटा ही आसी तेणु जगन्नाथ बिना तो मुझे भावुँ कि आधुनिक गीत रु मुझे कटिगली जगन्नाथ प्रेमी जगन्नाथ भजन करी लोक मत जगन्नाथ भजन भजन बा भजन निर्देशक हिसाब से जानीगले छोटिया मोटे जानी जी भी आज कहते हाँ ये जन भजन निर्देशक तेणु मुझे केते भजन करी मुझे जानी से जगन्नाथ कृपा भल लोक जानी टिकिए लोक नुहे भल लोक ओडिशा आपको जानी राजनारायण पंडा ये संगीत माने निर्देशक हिसाब से भजन भिजुआल जहा या भितर आप भगवान को पाई जाइछन्ते कृपा पाई जाइछन्ते एक कथा आप स्वीकार करुछन्ते आपन कर्मर सफलता जीवन सफलता सकाशे कहउछन्ते ता भितर जो निजर अनुभव कोई दिन एमती भगवान को पाइछन्ते कि कौन क्षेत्र में गोटे घटना घटी जाइए आपन सेते बेले प्रभु को चिंता करछन्ते प्रभु सफलता देले किंतु विपद आसिला सेमती किसी घटना घटी प्रभु सफलता देचन नहीं मुझे जानी मु कर्म कर चलती एति जानी मुझे निजू भावे ना जे मुझे सफलता पाई जाइए निजू छोटा मन करे कैमरा आगे कहूनी कि निजू बड़ मन कर कहूनी सतरे मुझे बहुत बड़ ही नहीं बहुत छोटिया मात्र किंतु एतिकी भजन करिया भितर मु दिने बहुत अनुभूति अच्छी गोटे अनुभूति कहबी कोरोना समय रे होता है आम कोरोना चली थाए किंतु शूटिंग चली थाए अलाउ थाए तुम शूटिंग बाहर आउटडोर शूटिंग कर मत ज्वर ज्वर लगुए कि आम जाइलु ब्रह्मपुर आम 3 दिन शूटिंग कलु कि मोर ज्वर मत ज्वर आसुए दिन में मुझे कुड़ा कह मुंड माड़क रही सतोष चलो शूटिंग चलो जहाँ मुंड को आसे भगवान केमी बुद्धि दिखती मुझे चले गीत कर चले कि 3 दिन भितर आम करी फेरुचु फेरला बेले राति गोटे जगह एक्सीडेंट होती पूरा जाम संध्या 7-8 होती पूरा जाम बहुत जाम लगी किंतु जाम आसीपारूनी रही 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 राति 11टा आने खाइनु थोड़ू जड़े कहले एपटे कटिक पलि जातु आपण पहुँची जे तेणु से ठाकुर डाक चलू से जीपीएस मारी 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 राति 1 हो गला चिंता करूँ संध्या 7टार घरे पहुँचा भुवनेश्वर में आम राति 1 आनी भुवनेश्वर पहुँची पार्नु आम से बुलुचु राति 1 गाँ भितर पशि पशि जाऊँ कई सबुआड़े बंद कहीं ना तेणु आमको जो जीपीएस कम कलानी मुझे सतोष कहली ना मोर कैमरामैन सतोष ताकू मुझे कहली ना जीपीएस बंद कर आम जो रास्ता दे चल जा एम जाऊँ राति प्राय पुणी अधघंटा बीतीगला राति 1:30 बेलू ठाकुर डाकुचु हे प्रभु केमी आमको नहीं मेन रोड देखा दियो कि जीपीएस भी देखा मेन रोड पाखे बोली कि केमी कौन प्रभु आसिले जड़े सडन गोटे टर्निंग आसला टर्निंग कला गोटे बुढ़ा बुढ़ी लोकटे बुढ़ी लोकटे धीरे चल चल लंठन ताकू देखी डर लगे सतोष देख कि लोकटे प्रभु से ही कहलु
मौसा आ मौसी एपटे रास्ता कौटी अच्छी कि ना ये आप यहीपटे जी मान जस्ट 50 फुट टर्न कलापर हेड टच कलु कि से आम राति 1-2टा पर्यटन घूरी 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 होतलु जमती ये हूँ जगन्नाथ लीला कहीपर प्रभु तेणु जगन्नाथ अनुभूति केते अच्छी कि बखाणिले सेटा कही हेनी से जगन्नाथ ही जानते जेहेतु जगन्नाथ को नहीं आपण जीवन आरंभ कर सफलता पाई कि नहीं निजे तो स्वीकार कहते मुझे सफलता पाइनी आहरी सफलता भगवान देवे किंतु निजक जिते छोट मानकर मन कर प्रभु पाखक जी आसी छोट हो जाए प्रभु ताको बड़ करती जी प्रभु पाखक आसी बड़ होता है प्रभु ताको छोट करदे तेणु पतित न्यून जो मैंने स्वीकार करती पतित को उद्धार करती सी दीननाथ सी धनीकर नाथ केवे होना धनीनाथ बोली ना ना सदाबले दीननाथ दीन बंधु जी गरीब न्यून पतित से पाखे प्रभु आग रही जाती आपन तो से स्वीकार करुँच गोटे कही दांडर कथा कहूँ मुझे दिन शूटिंग करी दांडर पर जहाँ भी कर कर्म जगन्नाथ प्रेमी होती जगन्नाथ जगन्नाथ कर्म भजन कही मो अलग कौन जे बड़ भक्त डेली पूजा पाठ गोटे सेमती ना मुझे कर्म को नहीं भगवान कर्म ही भगवान कथा कहते जगन्नाथ कर्म करी यही दांडे दिने शूटिंग करार गोटे गोटे शूटिंग गोटे छोटिया पुटे दरकार था आमर जड़े बंधु अच्छा से गोटे पिलाटे आनी कि मो पिलाटी पसंद है दांडे खोजला गोटे नंडा ही छोटिया पिलाटे सडन से कौटी आसी पहुँचीगला जानीगलानी जे कि चित्रटी चंदनटी से आगुरी लगे सब आसी सीनटा था दांडे अभड़ाटे से आमर आर्टिस्ट जे अभड़ाटे ताकू देबे से ऑटोमेटिक आसी पहुँचीगला माने आम जहाँ खोजुलु जो भाई गेटअप आम आनी नथिलु कौन क्यारेक्टर से आनी नथिलु केवल क्यारेक्टर ही मन भावना था कि जो बंधु जनक क्यारेक्टर पिलाटी आनी सी सेमती सौंदर्य से भाई देखा कि भगवान निजे बोधे आसला बेले लगे जो से सीनटा सरीगला खोजिलु आम चॉकलेट दवा कि गोटे पानी दवा से ना गायब तेणु लगला जमी निजे भगवान जगन्नाथ आसिक दांडे अभिनय करदे पड़े कि जगन्नाथंकर अनुभव अनेक पाई जगन्नाथ को नहीं आप कर्म आरंभ करुँच जय जगन्नाथ टीवी देखुं कि नहीं आज्ञा देखुँ आउ अनुभूति धन्यवाद देवी प्रभु आहरी सफलता को नियंतु जय जगन्नाथ प्रकृत में ए क्षेत्र ए प्रभु को दर्शन करने समस्त कलाकार मैंने आसती निर्देशक आसती अभिनेता आसती प्रत्येक वर्गर जो मैंने अच्छा प्रतिष्ठित होती समस्ते प्रभु को दर्शन करने को आसती आउ जड़े भक्त अच्छा आसतु ए मध्याह्न समय भक्त अनुभूति अनुभव कथा आपण मान जय जगन्नाथ कौन भाई ना टिके राजेश कुमार मंडोई नयागढ़ आसी राजेश कुमार मंडोई नयागढ़ इटामाटी नयागढ़ इटामाटी नहीं कौन करुँच आप व्यवसाय करुँच मिठा व्यवसाय नयागढ़ गोटे कौन भल छेनापोड़ छेनापोड़ आज्ञा आपणकर छेनापोड़ व्यवसाय आज्ञा छेनापोड़ व्यवसाय जा हूँ नयागढ़ छेनापोड़ नहीं हौ अनुभूति व्यवसाय भितर आप पाई जाइछन्ती व्यवसाय टी मांदा चलिए ना व्यवसाय करू नथिले आउ कोन करूतले चिंता कले कोन करिवे अनुभव कथा पढ़ापढ़ी चलता पढ़ापढ़ी सरला घर एमती रागिकी पलि आसती रागिकी पलि आसा भितर दिने आसिक डायरेक्ट पुरी पलि आसली पुरी आसवा भितर जाकि समुद्र कूल बसिली मन दुख कर बसी जगन्नाथ को देखा करने को इच्छा है तो आसली जगन्नाथ समुद्र कूल आसली मंदिर आसले आसिक प्रबल भिड़ माने एमती भिड़ जे देखा करने को से दिन देखी पार्ली से पुणी समुद्र कूल पलैली राति से रही सका एमती मन है जगन्नाथ मैंने एमती गले कृपा आसिली सेमती गहली भितर जगन्नाथ को जाकि दर्शन कली माने सब माने नियारा दर्शन जगन्नाथ को ताकू जिते देखुले भी माने नुआ नुआ दिशु था सी ही माने बसिक एमती भाविबा भितर भी भाविली कौन करी कौन ना बेपार केमती कौन स्टार्ट कली पैसा पत्र नाला सब जिनस भाविकी बेपार स्टार्ट करी जगन्नाथ कृपार सब जिनस आज मोर चली ही पूजा करुँच प्रत्येक माने फोन कॉल आसु जगन्नाथ नाम ही धरुची जिते व्यवसाय आरंभ करने पूर्व समुद्र कूल कौन करेंगे कौन ना चिंता करुले प्रभु को दर्शन कले से प्रभु को दर्शन में किसी मार्ग पाइले जे व्यवसाय करने किसी संकेत महाप्रभु प्रदान कले कि आज्ञा संकेत प्रदान कले से राति रहा भितर एमती कौन मैंने मन को आसला पाठपढ़ा तो सरी जाता पाठपढ़ा मैंने एमती चाहिए चाकरी बाकरी भी किसी करें चाकरी बाकरी व्यवसाय ही मैंने आगु समस्ते मामूरिक व्यवसाय कर मोर भी व्यवसाय ये जगन्नाथ माने ठाकुर निर्देशना देले जेतु व्यवसाय ही करे व्यवसाय मैंने गला वर्ष ठू ए वर्ष टिके आस्ते आस्ते मैंने स्पीड चलती बाहर को सब जिन बिजनेस चलती जगन्नाथ अनुभूति कहले तो मैंने सरबनी
प्रकृति में जगन्नाथ अनुभूति जगन्नाथ कथा सरे ना आम सरीजा पछे कथा सरबनी किंतु आप जो अनुभव कथार व्यवसाय ठू आरंभ करते व्यवसाय करने जो साहस मन भितर यही पुरी आप जगन्नाथ दर्शन करने जगन्नाथ दर्शन करने माने एमती साहस माने गोटे पाइली से माने कही हेनी माने जगन्नाथ ये जिनसटा आउ जगन्नाथ तो माने टोटाल माने सदाबले माने ये देखिकी जाइए जगन्नाथ मंदिर भितर देखी जाइए बाहर को आसबि आखि मुझी भावी ठाकुर माने मुहटा केमी शिवंर मुह भाविले माने वर्णना करेंगे गणेश मुह वर्णना करेंगे जगन्नाथ मुह आखि मुझिकी भी यही समय वर्णना करहबनी माने निआरा तो ढंग निआरा माने सब जिन निआरा हाँ प्रभु भितर प्रभु पाई आपण जो भाव अंतर भितर रखिंट विश्वास रखिंट से विश्वास भाव कथा निश्चित भाव में किंतु आपण जो कहले व्यवसाय आज चली आग को आहरी चलो ये आशा विश्वास भगवान प्रति रही तांकर तो डोरी न लगिले पूरी कहीं आसबेनि सी ही जगह डोरी आज भी सकाळु माने बो नाही करथाय नाई नाई तू जाना हेले जगह पाखर मन अच्छी माने आसियाटा माने नाई नाई करथाय ट्रेन मिस हो डर लागिला काले ट्रेन मिस हो जगार यदि डोरी न लागिवो ताले जाई होनी हेले जगार डोरी लागिला मु आसिली हाउ से भाव भक्ति था प्रभु को डोरी लागू आपण पाखे धन्यवाद देवी जय जगन्नाथ प्रकृति में प्रभु डकईबे प्रभु डाकती प्रभु डाकी ए सब सत्य मिथ्या गोटे हेले शब्द पुरी रे पाइबेनी जी भी मिछुआ लोक आछंती से डरंती भगवान को क्षेत्र में कहीं मिछ कह क्षेत्र में मिछ कहले से तो जानवे किंतु अन्य जगह मुझ मिछ कही पारे किंतु प्रभु द्वारा केबे मिछ कहबिनी ये स्वतः तांकर गोटे शक्ति आसी थाए नाई करिबेनी अर्थात एटी समस्ते परिवर्तन हो जाते आसतु आहरी अनेक भक्त अच्छा भक्तिर कथा कहवाई जय जगन्नाथ आपण ना टे कौन दिलीप कुमार जेना कौटू आसछन्ती आपण जाजपुर रोड राजपुर गुप्ता मेडिकल स्टोर टिके फ्रंट को अनेबे आम सामना को कैमेरा को अने कहबे व्यवसाय मेडिसिन औषध व्यवसाय नहीं ए औषध व्यवसाय चिंता करथिले हाँ आमे कौन व्यवसाय करबा 30-32 वर्ष है वर्कर काम करूछु आज्ञा 30-35 वर्ष आपण गोटिए गोटिए क्षेत्र रे 35 वर्ष हला माने बहुत अनुभूति हो सारी आज्ञा 35 वर्ष हो गला पूरी मने पड़े ए समय देखिकी पूरी की टीवी सब बेले जय जगन्नाथ सब बेले सब बेले दुकान रे लागी थाए बते देखन ना जेतोल टाइम मिलला जय जगन्नाथ टीवी आगे हौ जय जगन्नाथ टीवी सहित जगन्नाथ कृपा पाई जाउछन्ती कौन कहबे से कृपारू अनुभव सृष्टि होती ना दर्शन रु अनुभव सृष्टि होती ना किसी अतीतर घटना अनुभव सृष्टि टीवी सब होती अनुभूति जय जगन्नाथ टीवी सब तो मिली जहाँ भी मिली सब टीवी आमर भक्त मैंने सब गोटे गोटे अनुभव आप देखुवे गोटे घटना कहते हाथ तलू कर दिखती से घटना आपंकर अच्छी ना नहीं धन्यवाद जय जगन्नाथ प्रभु पाखे जिते देखुं समस्ते अनुभव पाती ना ये अनुभवर ठाकुर जे प्रभु सत्ता को टिके अनुभव करे से अनुभव पाई जाए आसतु आहरी अनेक भक्त अच्छा जय जगन्नाथ कौन ना कौटू आसी टे कहतु धबलेश्वर कटक धबलेश्वर पाखापाखि धबलेश्वर पाखापाखि नाटा कौन अखड़ी ग्राम अखड़ी पंचायत अखड़ी ग्राम निजर ना भाग्यधर साहू कौन अनुभूति कहले कौन अनुभूति अच्छी भाग्यधर साहूकर अनुभूति होची जे मोर गोटा संपर्क लोकर तार हिमोग्लोबिन 6 होता स्त्री लोक ताकू मेडिकल नहीं पकई से कहला तो मोर बाइक भाइक ना तेणु तू नहीं जब बचे पार मेडिकल पकईली मेडिकल रक्त दरकार है आज्ञा रक्त दरकार है मुझे बर्तमान रक्त आणिक कौट सांगे सांगे दे पारि डॉक्टर को कहली तेणु से कहले रक्त नदेले लोक बचबनी है कि तेणु मुझे डाक्तर को रिक्वेस्ट करके फुंटुणी कहली जेकोसी मत इंजेक्शन देकी कौन से औषध दे माने किसी दिन भी रख तापर रक्त जोगाड़ करी से बहुत चेष्टा करके इंजेक्शन देला इंजेक्शन देवा भितर से इंजेक्शनटा फुलिला जोरसोर फुला मो बेड रे आम दी जन छुआ कहीं कड़ ना डॉक्टर नर्स कहले कहले देखते फुलिला ओरा फिर इंजेक्शन दिहला से आयरन इंजेक्शनटा पूरा नाली नाली होगला फ्लोर फुलला मु जानी सालाइन विषय टे मुझे बंद करदे मु नर्स कती गली नर्स कती जा कहले आगे एमती एमती फुलीगला कौन तुरंत बरफ आण से ना जमाटा बांधि
ମୁଁ ଆକୁ ଛାଡ଼ିକି ବର ପାଇଁ ଯିବି କେମିତି କ'ଣ କରିବି ମୁଁ ସେଠି ଭଗବାନଙ୍କୁ ଡାକିଲି ମୁଁ ଟିକେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ପୂଜାପୂଜି ସବୁ କରେ ଭଗବାନ ଡାକିଲି ପ୍ରଭୁ ଆକୁ ଛାଡ଼ିକି କେମିତି ଯିବି ପୁଣି ପର ଲୋକ ମୁଁ ନେଇକି ଯାଇଛି ଅସୁବିଧାରେ ପଡ଼ିଛି କ'ଣ କରିବି 5 ମିନିଟ୍ ପରେ ଗୋଟିଏ କଳା ହେଇକି ପୁରା ବିକୃତ ମୁହଁ କଳା ହେଇକି ଲୋକଟି ଆସି ପହଞ୍ଚିଲା ଏତେ ଖଣ୍ଡେ ବରଫ ଆଣିକି ସେ ଗୋଟିଏ ଇଆଡ଼େ ଛଡ଼ା ଅନେଇଲା ସେଇଠି ଥୋଇ ଦେଇକି ପଳେଇଲା ସେ ପଳେଇଲା କିନ୍ତୁ ସେତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ଭାବିପାରୁନି ସିଏ କ'ଣ କିଣି ତାପରେ ମୁଁ ନର୍ସ ଆଇଲା ମୁଁ କହିଲି ଆଜ୍ଞା ବରଫ ଏଠି କି ନେଇଯିବି ତାଙ୍କ ସେ ପୁଡ଼ିଆରୁ ନେଇକି ଲଗେଇଦେବି ହଁ କି ନେଇ ଆସ ଯେତେବେଳେ ମୁଁ ବରଫ ଲଗେଇଦେଲି ମୁଁ ତାପରେ ଭାବିଲି ସେ ଲୋକର ତ ପେସେଣ୍ଟ କେହି ନାହିଁ ସେ ଲୋକ ଗଲା କୁଆଡ଼େ ମୁଁ 5 ମିନିଟ୍ ପରେ ତାପରେ ଖୋଜିଲି ସେ ଏରିଆ ଭିତରେ କେଉଁଠି ଆଉ ପାଇଲିନି ହେଲା ସେଇ ଭଗବାନ ଆଣିକି ମୋତେ ଦେଇଥିଲେ ଇଏ ଗୋଟିଏ ମୋର ଅନୁଭୂତି ଆଉ ଗୋଟେ ଅନୁଭୂତି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ସବୁବେଳେ ଯିଏ ଅନ୍ତର ଭିତରୁ ଡାକେ ପ୍ରତି ବିପଦରେ ସେ ତାକୁ ସାହାଯ୍ୟ କରିବାକୁ ଆସିଥାନ୍ତି ଏବଂ ତାର ଯାହା ଆବଶ୍ୟକତା ପଡ଼ିଥାଏ ଯେମିତି ଆପଣଙ୍କର ବରଫ ଟିକେ ଆବଶ୍ୟକତା ପଡ଼ିଥିଲା ନା ଇଆଡ଼େ ପେସେଣ୍ଟ ଛାଡ଼ିକି ଯାଇପାରୁଛନ୍ତି ନା ବରଫ କେମିତି ଆଣିବେ ଏ ଅନୁଭବ ଭଗବାନଙ୍କର ଏବଂ ବରଫ ହିଁ ଆଣିକି ଦେଇଛନ୍ତି ଭଗବାନ କାହା ରୂପରେ ହେଉ ଏ ଭାବ ଏ କୃପା ଆପଣ ପାଇଛନ୍ତି ଧନ୍ୟବାଦ ଦେବି ଆପଣଙ୍କୁ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଦେଖୁଛନ୍ତି ଯେଉଁ ଭକ୍ତମାନେ ସବୁ ଉପସ୍ଥିତ ରହି ତାଙ୍କର ଭକ୍ତିର କଥାକୁ ପ୍ରକାଶ କରନ୍ତି ଆମେ ଆହୁରି ଭକ୍ତ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କର ଅନୁଭୂତି ମଧ୍ୟ ରହିଛି ସ୍ୱାଗତ କରିବା ଜୟ ଜଗନ୍ନାଥ କ'ଣ ନା ଆଉ କେଉଁଠୁ ଆସିଥିଲେ प्रशांत कुमार रथ देवभूमि नरसिंहपुर प्रशांत कुमार रथ देवभूमि नरसिंहपुर बड़म्बा ब्राह्मण शासन आज केमी पूरी कथा मन पड़गला आज्ञा मु प्रति 2 मास 15 दिन मसेक सब आसे आज की आसूची 2 वर्ष है पाखापाखि 2 वर्ष पाखापाखि आसुंट प्रति मास 2 मास थे जमी महाप्रभु आपन को नहीं आसुँच भी आहरी गाँव अनेक लोक जो मैंने जानी ना 8 जण 10 जण कह कम हो पताका लगुच आमर महादीप उठा एकादशी दिन एम सब होगी आस भी नहीं सांगे आसूची एका आसती अन्य मानक नहीं आस कौन कर मुझे जन आज्ञा ऑटो ड्राइवर एवं प्लस गोटे टेंट छोट गाड़ी टेंट हाउस गोटे कर दियाड़ू रोजगार अच्छे भगवान देते आशीर्वाद देते इे ऑटो रोजगार इे टेंट हाउस रोजगार भल कौटू मिलूँ आज्ञा सबुद भल मिलू निजे भल थिले निर्मल हृदय थिले सत काम टे ठीक करुले सबुआड़ भल मिल नाई ना जिते भल रोजगार थिले भी जदि असतरे रहा रोजगार पड़े आपड़ जो हसुंच सदा बेले हसंती हाँ हसुची आज्ञा आम आसला बेले कहीकि आसलु गाँव कहलु जगन्नाथ चैनल आप लगे रही आम 2टा बेले अनुभूति कहूँ आप देखुए ओहो एथि हस आ मु कहले हसता कहीं प्रति कथार हस कहीं आसूची घरे फोन करी कहीदे जय जगन्नाथ टीवी रे भल कथा अन्य माने भी देखिए सी भी अनुप्राणित होइके आसीबे आपन ठारू जे अनुभूति कौन सहीटा आम ओडिशावासी माने जानिबे अनुभूति आज्ञा थे मुझे जिते तो ऑटो नहीं जाए भड़ा जाए भी आग जगन्नाथ को डाके मो गाड़ी में जगन्नाथ पोस्टर सब ही मारी थाए फोटो मारी थाए पूजा भी जगन्नाथ सब करके बाहर तर एमती गोटे डेलीवरी केस नहीं जाती गोटे झील डेलीवरी थाए सी बाप झील जाता नहीं गली शाशु घर को धरिकी आसला बेले हठात मोर कौन है आखि मत अदृश्य हो गला माने किसी देखागलानी मैं देखा दिन गाड़ीटा पलटि पड़ा धान बिल भर पलटि पड़ा धान होता है से टाइम धान हो आसुता है धान बिल भर पलटि पलटि पड़ा पर मुझे जाइली जे गाड़ीटा मोर पलटि पड़ी किंतु कहार कौन क्षति भी होनी यहाँ मोर गोटे बड़ अनुभूति ना ये अनुभूति निश्चित ये दुर्घटना जो कहते आखि हठात आपंकर अंधार समय केते रात्र थिला ना दिन रे थिला दिन 12:30 एमती जो हठात कहीं खेला से के जना पड़ला मु आगे निजे भी जानी माने काहे किंदी हैला केबे भी आज की 9 वर्ष ला ऑटो चलेनी केबे बिंदी से हेनी से बड़ी घटना गाड़ी रे गोटे पेशेंट अछंती जे कि तांकर डिलीवरी पेशेंट 9 मासर गर्भवती महिला तांको बापा भी बसतांदी मु गाड़ी चलुथाए गाड़ी पलटिला गोटे राउंड माइला गाड़ी किंतु कार किसी नहीं गाड़ी भी किसी नहीं केवल गाड़ी आग मिररटा फाटी जाइला आ कार कौन सी खंडिया टिके भी हेनी माने आपण तो निश्चित भाव में जगन्नाथंकर कृपा अनुभव से दिन अनुभव कले किंतु गोटे गर्भवती महिला जे कि जाउचंत पेशेंट जने सी भी सुरक्षित रहिचंती प्रभुंकर किभली भाव में तांकर भी आगे आबे पोटे ता 21 को भी भड़ा नहीं फोन जाइथिल तांकर घर हौ समस्त की आपण साहाय्य करंतु
अनुभूति तो कहले अन्य मानकर अनुभूति कहले से दिन ऑटो नहीं कि जाउतिले निजर एमती किछि अनुभव करिसंती संसार भितर रही कोई दिन मन टिके विव्रत रही अस्थिर रही प्रभु कहीं ए प्रकार कष्ट सेमती किछि अनुभव करिसंती मत निजर जो कष्ट आसे भी मु जगन्नाथ डाके मोर सब काम सफल हो जगन्नाथ को आम सब संज सकाल आम अवकाश आरंभ करके बेस महिलम एटू जिते नीतिकाली ठाकुर सब आम आम घर केवल ही जगन्नाथ चैनल लगे आउ केवल न्यूज लगे जगन्नाथ चैनल आउ अलग कौन सीरियल कौन धंदा आम ना जय जगन्नाथ जय जग कौन प्रत्येक एकादशी आम महादीप देखू जिते रात 11:30 गला थर होता जिते एकादशी आम जिते टाइम भी हो आउ थे आसला एकादशी टाइम महादीप उठा 4:30 ये 3-4-5 मास कथा कहूँ आउ थे आसती से पताका लगी दर्शन देखापी कौन पाटितुंड होता पताका लगे जा रात 8-9 पर बसी बसी एमती गलु देखिकी जहाँ पुरी जेबे आसी प्रति पुरी आसबार गोटे गोटे घटना अनुभव अनुभूति आपण रखिंट दिन खोजुले केतेबेले मु अनुभूति कहबी जय जगन्नाथ टीवी रे घरे कहीदे कि आसी आज भल अनुभूति टे कहले आउ अनुभूति कौन गोटे कहले कौन अनुभूति अच्छी सब जगन्नाथ डाक सब जगन्नाथ भल रखी आ मुझे समस्त कहूँ जगन्नाथ समस्त डाकत जगन्नाथ निश्चय दुख बुझे के पर करदे ना निज मन हृदय डाकिले जगन्नाथ निश्चय शुणिए जो कथाटी कहले प्रभु केबे पर करिदेबे नाही ए शब्दटी बहुत हृदय स्पर्शी जो कथाटी कहले आपण महाप्रभु केबे पर करिवेनी महाप्रभु काहाकू पर करंती नाही नाई आज्ञा केबे करिवेनी तांगु हृदय डाकिया पड़ियो आ मन भीतर डाकिया पड़ियो ऊपर मन डाकिले किछ लाभ नाही सब डाकुथबा आड़े अलग अन्य अनीति दुर्नीति करुथिबा कौन मूल्य हेनी ठाकुर ध्यान से डाक ठाकुर निश्चय दुख बुझे प्रकृति ठाकुर को डाकिबा हृदय डाकिबा ऊपर डाकिबानी अंतर भीतर डाकिबा कौन दुई प्रकार प्रभु को डाक थाए आज्ञा अनेक लोक भी अच्छा मन खुशी आसुँच अनेक लोक भी अच्छा भक्ति भी आसुँच अनेक लोक मानसिक भी आसुँच तेणुक अनुसार भगवान फल दौरान जहाँ भक्त माने ही सब जानते बोले आपण एक विश्वास करुचंती भक्त समस्ते पुरी के आसुचंती समस्ते किए मन खुशी रे आसी थाए पुरी की किए निजर मानसिक करी आसी थाए पुरी की किए निजर किछि मागिबा पई आसी थाए पुरी की किंतु समस्तंकर उद्देश्य महाप्रभु पूर्ण कर दिया आज्ञा करती ये आज्ञा आम आसिकी नेक्स्ट एवं मझे थर आसलु एकादशी पड़ता है नरेंद्र पोखरी ओल्लैक रही स्वामी स्त्री आम आसता जस्ट मोबाइल लाइट रखी नरेंद्र पोखरी हाथरा धोक आसला मोबाइल लाइक नहीं गला आम मोबाइल खोजी खोजी मिललानी एमती सब भी होता भितर घटना हाँ सेमिति घटना हेले भी आमे दुखरे भांगी भांगी पड़िले ना दुखरे भांगी ना नहीं दुखर भांगी ता बोली भी आमे कहया जे भगवान आम नहीं गले सेटा आम कर्तव्य आम अवहेला लगी से जिनसटा हला एई कथाटी ठीक कथाटे कहले जिनस जते बेले आमठू किए नहीं जाए आमर अवहेला पई से जिनस आमे हरई थाउ जो माने ईश्वर विश्वासी जो माने प्रकृत सत मार्ग रे चालंती तांकर ई सत वचन आसी थाए अले हठात भगवान को आमे दोष दबा प्रभु एते कष्ट रे मोबाइल किनिथिले आपण मो मोबाइल एमती करदेले सांगे सांगे दोष आरोप जी अन्य को सदा बेले दोष दिए प्रकृति ता पई कौन हुई जीवन बहुत खराब आपण भल कथा कहउचंती किंतु अनुभव एमिति पाइचंती मोबाइल हजला मन दुख करूना जे आपणकर अवहेला ही मोबाइलटा चली गला जेते बेले हमर किछि खेतुए हमर अवहेला हमर खेतेला हमर अवहेला 5 मिनिट अवहेला लागि मोबाइल जदि हम धरिक पाखे नहीं जाई पैकेट रे हजी न दादा थोड़ी देखी पड़े ब्याग पाखे आप आसला बेलू ना एमती बल भी दुख करनी गल आमर तो भूल होमें दोष दे कौन ता बोले आम जगन्नाथ को दोष दवा से ठीक आसलु दर्शन कलु ये महादीप देखिलु से दिन भी जो महादीप उठिला बहुत डेरी माने सब उठे राति सकाळ पाइला महादीप उठिला निजर जेते बेले भूल ही जाए आपण कौन करती प्रभु पाखे क्षमा मागी नियंतु प्रभु टे भूल हो गला मोर भूल तो निश्चय समस्त अच्छी हेले भी पछरे पुणी प्रभु मोर भूल हो जाए जानिक भी भूल करते प्रभु भूल हो जाए आपण क्षमा करेंगे हाउ एमती भूल ठीक भितर भल मंद भितर सुख दुख भितर संसार समस्तंकर ता भितर भी भगवान को आपण पाउचंती खुशी पाउचंती हस पाइचंती प्रभु हस मुह टिके देइचंती धन्यवाद देवी जय जगन्नाथ प्रभु ए समस्त आमे आसी थाउ प्रभु समस्त की खुशी रे रखि थांती
ଆସନ୍ତୁ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଦେଖିବା ପାଇଁ ଅନେକ ରାଜ୍ୟ ବାହାରୁ ମଧ୍ୟ ଭକ୍ତମାନେ ଆସିଥାନ୍ତି। ସମସ୍ତଙ୍କର ଠାକୁର ହେଉଛନ୍ତି, ହୃଦୟର ଠାକୁର ହେଉଛନ୍ତି ମହାପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ। ସ୍ୱାଗତ କରିବା ଆଉ ଯେଉଁ ଭକ୍ତମାନେ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କର ଭକ୍ତିର କଥାକୁ ପ୍ରକାଶ କରିବେ। हरे कृष्ण जय जगन्नाथ बोलें अपनारा। जय जगन्नाथ, जय बलदेव, जय सुभद्रा महारानी। ठीक আছে, সুভদ্রা মহারানী। আপনারা নামটা কি বললেন? তমনাশিনী কেশবী দেবী দাসী। কোথায় থেকে আপনারা এসেছেন? বাংলাদেশ। বাংলাদেশ। এই যে মালা তিলক এসব কি দীক্ষা নিয়ে গেছেন আপনারা? হ্যাঁ, আমরা শ্রীল জয় পতাকা স্বামী গুরু মহারাজের কাছ থেকে দীক্ষা নিয়েছি এবং পুরীধাম জগন্নাথকে দর্শন করার ইচ্ছে অনেক দিন ধরেই ছিল। জগন্নাথ কৃপা করছিল না, এবার কৃপায় চলেই এলাম দর্শন করতে। জগন্নাথ কৃপা করে দিল এক্ষুনি। কেন? যখন গুরু পেয়ে গেলাম আপনারা, তারপরে জগন্নাথ কৃপা করে দিলেন। হ্যাঁ, গুরু মহারাজের কৃপাও আছে। গুরু মহারাজ শুদ্ধ বৈষ্ণব এবং উনি জগন্নাথের প্রিয় পাত্র এবং তার কৃপাই আমরা জগন্নাথের কৃপা। আপনারা মনটা কেন চাইছে আমি দীক্ষা নেব? কারণ লিংক ছাড়া তো আমরা কখনো কোথাও পৌঁছতে পারি না। ট্রেন ধরলে না গন্তব্যে পৌঁছানো যাবে, তবে যদি লিংক না পাই তাহলে আমরা জগন্নাথের কাছে কিভাবে পৌঁছাবো? উনি আমাদেরকে হাতে ধরে এখানে পৌঁছে দিয়েছেন, এই জন্য গুরু কৃপা দরকার। ও গুরু গোবিন্দ মধ্যে যে সম্পর্ক আছে কি আপনার যে গোবিন্দকে সঙ্গে সম্পর্ক আছে এই গুরু কৃপা জন্য। হ্যাঁ, গুরুদেব আমাদেরকে মনে করিয়ে দিয়েছেন যে ভগবানের সাথে আমাদের একটা সম্পর্ক আছে, আমরা সেটা ভুলে গেছিলাম। গুরুদেব আমাদেরকে সেটা মনে করিয়ে দিয়েছেন যে জগন্নাথের সাথে আমাদের একটা আত্মার সম্পর্ক আছে। ভালো বলছেন আপনারা, অনুভব ভালো আছে। আপনারা কি কৃষ্ণ ভগবানকে ভালো পেয়েছেন না জগন্নাথকে ভালো পেয়েছেন? কৃষ্ণ যেই গোড় সেই কৃষ্ণ সেই তো জগন্নাথ, সবাই তো একই। কে বললেন আপনাকে? গুরুদেব বলেছেন এবং গুরুদেব জেনেছেন, কারণ উনি পরম বৈষ্ণব, উনি জানেন, উনি চিনতে পেরেছেন যে যে গোড় সেই কৃষ্ণ সেই জগন্নাথ। গুরু যাই বলে দেবে তাই কি অন্ধপরি বিশ্বাস করে নেবেন আপনার? অবশ্যই বিশ্বাস করব, উনি পরম পিতা, উনি যা বলবেন তাই বিশ্বাস করব। মা যখন বলে যে মা, আমরা তো জানি না যে বাবাকে, যখন মা বলে যে ইনি তোমার বাবা, তখনই আমরা বিশ্বাস করি যে ইনি আমার বাবা। আমরা কি সেটা টেস্ট করে জানতে চাই না। মার কথা শুনেই আমরা বিশ্বাস করি যে ইনিই আমার বাবা। এবং গুরুদেব হচ্ছেন আমাদের শাস্ত্রজ্ঞ, উনি হচ্ছেন নিত্য ভাগবত। ও যাকে বলবে ভগবান এই ভগবান হবে। হ্যাঁ, উনি ভগবান হবেন এবং উনি বলবেন একদম অ্যাপ্রোপ্রিয়েট বলবেন, উনি কোনো মিথ্যে বলবেন না, ঝুট নেই বলেंगे। কতবার এসেছেন পুরী থেকে? এই প্রথমবার। প্রথমবার এসলেন? এই প্রথমবার। কি অনুভব করেছেন পৌঁছার সময়? অনুভব করেছি যে জগন্নাথ এখানে আছেন এবং আমাদেরকে কৃপা করার জন্য 24 ঘন্টা অষ্টপ্রহর উনি চোখ মেলে আছেন এবং আমরা অধম যে আমরা এখানে আসতে পারি না, কিন্তু আমাদের এখানে আসা উচিত, সবার আসা উচিত, বিশ্বের সব কোণা থেকে সবার জগন্নাথকে দর্শন করতে আসা উচিত এবং কৃপা নেওয়া উচিত। এখানে যে আসে সে অধম নয়, সে উত্তম। আসার পরে উত্তম, আসার পরে আনে কে বাদ উত্তম হয়ে যাতা হ্যায়। আপনারা স্বীকার করেছেন যে আপনার অধম, মধ্যম নেই, উত্তম নয়। আরে ঠিক আছে, জগন্নাথ থেকে ক্ষেত্রকে প্রথমবার তো এসেছে, অনেকবার শুনেছে ক্ষেত্র সম্পর্কে, ভাবটা কিরকম আসলাম আপনারা? যেরকম ভেবেছি তার থেকে অনেক বেশি পেয়েছি, এখানে এসে অনেক বেশি পেয়েছি। চাহনে সে বহুত জ্যাদা মিলা হ্যায় আজ। ঠিক আছে, অনেক অনুভব আছে। হরে কৃষ্ণ, জয় জগন্নাথ, ধন্যবাদ। দেখন্তু আହୁରି অনেক ভক্ত ସମସ୍ତେ କହିଲେ ଯେ ଗୁରୁଙ୍କ ବିନା ଆମେ ମାର୍ଗ ପାଇବାନି। ଗୁରୁ ହିଁ ବତେଇ ଦେବେ ଗୋବିନ୍ଦ କେଉଁଠାରେ ଅଛନ୍ତି ଏବଂ ଗୋବିନ୍ଦଙ୍କ ସହିତ ଆମର ସମ୍ପର୍କ କ'ଣ, ଆତ୍ମା ସହିତ ପରମାତ୍ମାଙ୍କର ସମ୍ପର୍କ କ'ଣ, ଭକ୍ତଙ୍କ ସହିତ ଭଗବାନଙ୍କର ସମ୍ପର୍କ କ'ଣ, ସୁଗମ ପଥ ସୁଗମ ମାର୍ଗ, ଏସବୁ ଆମେ ଗୁରୁ ପ୍ରାପ୍ତି ଗୁରୁ କୃପା ଯୋଗୁଁ ହିଁ ପାଇଥାଉ। ସୁନ୍ଦର ଭାବରେ ତାଙ୍କର ସେ ବ୍ୟକ୍ତ କଲେ ଅନୁଭବର କଥା। ପ୍ରଥମ ଥର ଆସି ଭଗବାନଙ୍କୁ ଅନୁଭବ କରିଛନ୍ତି। ଆସନ୍ତୁ, ସେମିତି ପ୍ରଭୁଙ୍କର ଆହୁରି ଅନେକ ଭକ୍ତ ଅଛନ୍ତି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, জয় জগন্নাথ, জয় বলদেব, জয় সুভদ্রা মাইয়া কি জয়। ঠিক আছে, আপনার নামটা বললেন? আমার নাম হচ্ছে শ্যাম সুশান্ত দাস। শ্যাম সুশান্ত দাস না? কত বছর এরকম আপনার দীক্ষা নিয়ে গেছে? আমাদের বলেন। দীক্ষা হয়েছে 1 বছর। দীক্ষা পরে কি করেছিলেন আপনারা? দীক্ষার পরে গুরুদেব আমাদেরকে যেভাবে চলার নির্দেশনা দিয়েছে, যেভাবে সেবা করার আদেশ দিয়েছে, আমরা ওভাবেই সেবা করছি, চলছি। আপনারা আদেশ মানবে,
भगवान के आदेश मानबे ना गुरु के आदेश मानबे? ভগবান কা আদেশ মানবো, কিন্তু গুরুদেব ভগবানের যে আদেশটা আছে সেটাই আমাদেরকে দিয়েছে। যেরকম আমাদেরকে 4টা বিধিনিষেধ মেনে চলতে হবে, জীবনযাপন করতে হবে, যেরকম মাংসাহার বাদ, দ্রুতক্রিয়া বাদ, আমিষ আহার বর্জন, নেশা বর্জন। আমরা কখনো কোনো ধরনের নেশা করি না, আমরা কখনো কোনো ধরনের দ্রুতক্রিয়া করি না, আমরা কখনো আমিষ আহার করি না, আমরা কখনো অবৈধ সঙ্গ করি না। এগুলো আমাদের গুরুদেবের নিষেধ আছে, ঠিক আছে। ভগবানଙ୍କର କଥା ସମସ୍ତେ ଚାହାନ୍ତି ଭଗବାନ ଆମକୁ କିଛି କୁହନ୍ତୁ। ଭଗବାନ ଯାହା କହିବା କଥା ଗୁରୁଙ୍କ ମାଧ୍ୟମରେ କୁହନ୍ତି। ଯେ ଗୁରୁ କରିଥାନ୍ତି, ଗୁରୁ ହିଁ ଭଗବାନଙ୍କର କଥା କହିଥାନ୍ତି। ଜଣେ ଶିଷ୍ୟକୁ କ'ଣ କରିବାକୁ ହୁଏ, ଜଣେ ଶିଷ୍ୟ ସଫଳତା କେମିତି ପାଇବ, ଜଣେ ଶିଷ୍ୟ ଭଗବାନଙ୍କୁ କେମିତି ପାଇବ, ସେ ମାର୍ଗ ସେ ଭଗବାନଙ୍କର କଥା ହିଁ ଯେଉଁ ଭକ୍ତ ଜଣକ କହୁଛନ୍ତି, ଭଗବାନଙ୍କ କଥା ଗୁରୁ କୁହନ୍ତି, গুরুଙ୍କ কথা গুরু নিজে কুহন্তিনি। আপনারা একদিন বলবেন ভগবানকে এরকম কি অনুভব করে পেয়েছেন, আপনার কি অনুভব হয়েছে, একদিন ঘটনা কি হয়েছে বললেন? গুরুদেবের মাধ্যমে আমরা এটা পেয়েছি। যেরকম আমি গত বছরও এসেছিলাম পুরীধামে, ঠিক আছে। জগন্নাথের প্রতি অনেক আগ্রহ ছিল, আসার জন্য অনেক আকাঙ্ক্ষা ছিল। তো আমার ছোট ছেলেটা চোখে দেখতে পায় না, আর ওর 8 বছর বয়স চলছে। ও আসার পর থেকে আমরা টোটালি চেঞ্জ হয়েছে, ঠিক আছে। পরে গুরুচরণে আশ্রিত হয়েছি, আকাঙ্ক্ষিত হয়েছি, আশ্রিত হয়েছি, দীক্ষা পেয়েছি গুরু মহারাজের। তারপর ওকে নিয়ে একবার আসছিলাম এখানে। তো ওকে নিয়ে এখানে আসার পরে, ঠিক আছে, আমাদের মানে বাড়িতে থাকি কিন্তু মন চাই সবসময় যেন কেন পুরীধামে আসি, মানে সবসময় মানে জগন্নাথকে যে মিস করি, ঠিক আছে, যে ফিলটা, এটা এবারও গুরু মহারাজের বেশ পূজায় আসছি, ঠিক আছে। এসে তো সবাই মিলে বললাম যে ঠিক আছে চলো যাই। যে বললেন আপনারা, যে বললেন ছেলের দৃষ্টিশক্তি নয়, পুরো সম্পূর্ণ নয় না, একটু একটু আছে না, ওর ভুল রং ট্রিটমেন্টের কারণে, ঠিক আছে, একদম টোটালি নেই, কিন্তু ও এখন একটু একটু আলো আধার এটা বুঝতে পারে। আর হচ্ছে এমনি অন্যান্য সাইড সেন্সগুলো মোটামুটি ভালো। কত বছর ছেলে? ওর 8 বছর বয়স। এখনই 8 বছর হয়ে গেছে। 8 বছর হয়ে গেছে। জন্ম থেকে হয়েছিল এই যে দৃষ্টি? জন্মের পরে হয়েছে, জন্মের পর 3 মাস থেকে হয়েছে, 3-4 মাস থেকে হয়েছে। আমরা ওখানে বুঝতে পারিনি, ডাক্তারের রং ট্রিটমেন্টের কারণে এটা হয়েছিল। বাড়িতে এরকম এক বড় দুঃখ আছে, ছেলের অবস্থা এরকম, কখন বলেছে ভগবানকে, বলেছে কি গুরুকে বলেছে আমার ছেলে এরকম কেন প্রভু আমাকে দিলেন? এটা আসলে জগন্নাথের ইচ্ছা, কারণ আমাদেরকে টেস্ট করে নিচ্ছে, ঠিক আছে। ও দৃষ্টি নেই তাতে কোনো আফসোস নেই, মানে ভগবান যে ভগবানের চরণে ঠাঁই দিয়েছে, ঠিক আছে, সদ্গুরুদেব পেয়েছি ভগবানকে। মানে আমাদের অনেকেরই অনেক অর্থ সম্পদ আসে, কিন্তু আসার মতো মন মানসিকতা খুব কম লোকেরই হয়, কিন্তু ওর মাধ্যমে আমাদেরকে সেই মার্গটা দর্শন করিয়েছে জগন্নাথ। আপনার যাই বলছেন যে দুঃখ সময়ে, বিপদ সময়ে যে ভগবানকে স্মরণ করে, ভগবান নিজের করে নেয়। হ্যাঁ ঠিক, আমাকে দুঃখ দিয়েছে, দুঃখ দিয়ে ভগবান আমাকে নিজের করে নিয়েছে। ছেলের এই অবস্থা, ঠিক আছে, আপনার তো বললেন কি প্রারব্ধ কর্ম কি থাকে, ভগবান যে দিয়েছে এরকম কেন দিয়েছেন সে জানে। ছেলের অবস্থা দেখে মনতে একদিন দুঃখ আসে না যে এরকম কেন? এটা আমাদের কর্মফল ছিল, সেই জন্য হয়তো এরকম আছে, কিন্তু আমার কোনো দুঃখ নেই। যখন ভগবানকে পেয়ে গেছে, গুরুকে পেয়ে গেছে, ভগবানকে মার্গ পেয়ে গেছে, আর দুঃখ নেই, আর দুঃখ নেই, আর দুঃখ নেই। কতবার পুরী জগন্নাথ দর্শন আপনারা করেছেন? 2 বার হয়েছে আমার। 2 বার? ওকে মিশে 2 বার? হ্যাঁ হ্যাঁ, 2 বার আসছে। ঠিক আছে, ধন্যবাদ দেব। অনেক দুঃখ আছে, কিন্তু ভগবান দুঃখ মধ্যে সুখ দিয়েছেন আপনাকে। ধন্যবাদ। জয় জগন্নাথ। জয় জগন্নাথ। প্রকৃতরে দেখন্তু ঘরর অবস্থা, ঘরে অন্ধ পুଅଟିଏ, ଦୃଷ୍ଟିହୀନ ପୁଅଟିଏ ଥାଇ ମଧ୍ୟ ମୋ କର୍ମ, ମୋ ପ୍ରାରବ୍ଧ କର୍ମରୁ ମୋ ପିଲା ଅବସ୍ଥା ଏମିତି ହେଇଛି, ହୁଏତ ପରୀକ୍ଷା ମୋତେ କରୁଛନ୍ତି ଭଗବାନ। ତା ସତ୍ତ୍ୱେ ବି ଭଗବାନଙ୍କୁ ମୁଁ ଛାଡ଼ିବିନି, ଭଗବାନଙ୍କ ଧାରାରେ ରହିବି, ଭଗବାନଙ୍କର ମାର୍ଗରେ ରହିବି। ଇଏ ହେଉଛି ମନର ସଂକଳ୍ପ, ମନର ପ୍ରତିଜ୍ଞା। ଏ ସଂକଳ୍ପ ପ୍ରତିଜ୍ଞା ଆସିଥାଏ ଗୁରୁଙ୍କ ବଚନରୁ। ଜୀବନରେ ଯଦି ଗୁରୁ ନ କରିଛନ୍ତି ଭଗବାନଙ୍କୁ ପାଇବେନି, କାରଣ ଗୁରୁଙ୍କ କୃପା, ଗୁରୁଙ୍କ ମାର୍ଗରେ ଗୁରୁ ହିଁ ବତେଇ ଦେବେ, ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖକୁ କହିଦେବେ। ସେଇଥିପାଇଁ ଆମେ କହିଛେ ଗୁରୁ ବ୍ରହ୍ମା, ଗୁରୁ ବିଷ୍ଣୁ, ଗୁରୁଦେବ ମହେଶ୍ୱର, ଗୁରୁ ସାକ୍ଷାତ ପରମ ବ୍ରହ୍ମ, ତସ୍ମୈ ଶ୍ରୀ ଗୁରବେ ନମଃ। ଗୁରୁଙ୍କ ଆଶ୍ରିତ, ଗୁରୁଙ୍କ ଚରଣାଶ୍ରିତ ହିଁ ଭଗବାନଙ୍କର ପରମ ବ୍ରହ୍ମଙ୍କର ଚରଣାଶ୍ରିତ। ଆସନ୍ତୁ ଯେତେ ଭକ୍ତ ଅଛନ୍ତି, ଆହୁରି ତ ଅଛନ୍ତି, ସେଇ ଗୁରୁ କୃପା
ଲାଭ କରିଥିବା ଭକ୍ତ ଆଜି ପ୍ରଭୁ ପଠେଇଛନ୍ତି। ଦେଖାଯାଉ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। বলদেব কি জয়, জগৎগুরু শিলা প্রভুপাদ কি জয়, পতিত পাবন গুরু মহারাজ শিলা জয়, পতাকা স্বামী গুরু মহারাজ কি জয়। জয় জয়কার হয়ে গেছে। নামটা আপনার কি? আমার নাম যদুরাজ কেশব দাস। আমি বাংলাদেশ কিশোরগঞ্জ থেকে এসেছি জগন্নাথকে দর্শন করার জন্য। মাথায় পিছন থেকে শিক্ষা আছে কেন? এটা আমাদের মহাপ্রভু রেখেছিল, তা আমাদের মহাপ্রভু শিক্ষা অনুযায়ী আমাকে রাখতে হবে। শিক্ষা রাখলে কি হয়েছে? শিক্ষা রাখলে কি হয়েছে? শিক্ষা হলো আপনার বৈষ্ণবদের একটা সংস্কৃতি, এটা সেই জন্য আমাদের রাখতে হবে। লাভ কি হয়, কি অনুভব হয় জানেন? গুরু বলছেন। হ্যাঁ, গুরু বলেছে শিক্ষা রাখলে আমাদের কি, আমরা অন্য যে যারা আছে সবাই তো, আমরা অনেক মানুষ এখানে এসেছি, সবার কি এরকম এ ধরনের শিক্ষা নেই। শিক্ষা কি আমাদের বৈষ্ণবীয় একটা গৌড়ীয় সম্প্রদায়, আমরা এই জন্য আমাদের পিছনে শিক্ষা রাখতে হবে। এটা থেকে আমরা বুঝতে পারবো যে ওরা গৌড়ীয় সম্প্রদায়ের কাছে দীক্ষা হয়েছে বা গৌড়ীয় সম্প্রদায়ের মধ্যে আছে। ঠিক আছে। আপনারা ভক্তিভাব, বয়স কত হবে আপনার এখন? আমার এখন 32 বছর বয়স হয়েছে। আমি ভক্তি জীবনে এসেছি 7 বছর হলো। ভক্তি জীবন এইটাই কি সর্বশ্রেষ্ঠ জীবন? হ্যাঁ, অবশ্যই সর্বশ্রেষ্ঠ জীবন। জয় জগন্নাথ। কিরকম জানলে, কে বললেন আপনাকে ইয়ে সর্বশ্রেষ্ঠ মার্গ, সর্বশ্রেষ্ঠ জীবন হচ্ছে ভক্তি জীবন? এটা আমার গুরু মহারাজ ছিল জয় পতাকা স্বামী গুরু মহারাজ আমাদেরকে বলেছেন যে এটা আমাদের সর্বশ্রেষ্ঠ এবং সর্বোত্তম জীবন আমাদের। ভক্তি মনের ভিতরে ভক্তি কে দেয়? মনের মধ্যে ভক্তি গুরুদেব আমাদেরকে বীজ বপন করে দেয়। ভক্তির বীজ ভক্তি দিয়ে না, ভক্তি সৃষ্টি হয়, স্বতঃ সৃষ্টি হয়। ভক্তি গুরু মহারাজই আমাদেরকে সৃষ্টি করে দেয়। আমাদের তো, আমরা ভগবানকে বা আমরা এই পৃথিবীতে যখন জন্মগ্রহণ করি তখন কিন্তু আমরা ভুলে যাই। হ্যাঁ, গুরুর মাধ্যমে আমরা পুনরায় ভগবান এবং কি আমরা চিনতে পারি যে আমরা কে। আমরা হলো ভগবানের নিত্য কৃষ্ণ দাস, আর ভগবান পরমাত্মা রূপে আমাদের মাঝে বিরাজ করছেন। প্রকৃতরে ভক্তি সৃষ্টি হুଏ, ভক্তি কিଣା যায় নাই, কিন্তু সৃষ্টি করিবার শক্তি আম পাখরে নাই। বিশ্বাসକୁ সৃষ্টি করিবার শক্তি আম পাখরে নাই, কিন্তু সর্বশক্তিমান ସବୁ ଶକ୍ତିର ଅଧିକାରୀ ହେଉଛନ୍ତି ଭଗବାନ। ସିଏ ଚାହିଁଲେ ଆମ ଭିତରେ ବିଶ୍ୱାସ ସୃଷ୍ଟି କରିପାରିବେ, ସିଏ ଚାହିଁଲେ ଆମ ଭିତରେ ଭକ୍ତି ସୃଷ୍ଟି କରିପାରିବେ କେତେବେଳେ, ଆମେ ଯେତେବେଳେ ତାଙ୍କର ଆଶ୍ରିତ ହୋଇଯାଇଥିବା। ଏକଥା କହୁଛନ୍ତି ଜଣେ ଆଶ୍ରିତ ହୋଇଥିବା ଭକ୍ତ। ଜଗନ୍ନାଥ দর্শন সময় মনে কি রকম আসে? জগন্নাথকে দর্শনের সময় আর সামনে থেকে যেতে ইচ্ছে করে না, মনে হয় এখানে থেকে যায়, আরো দেখি, মানে বের করে, মানে প্রচুর ভক্ত ছিল, টালাটিলি হচ্ছে, কিন্তু মনে হচ্ছে না আর যাবো না, এখানে থাকি, ভগবানকে দর্শন করি। চোখে পলক পড়তে, মানে চোখের পলক ফেলতে ইচ্ছে করছে না, জগন্নাথকে দর্শন করার মন চাচ্ছে। অনেকবার দর্শনর ভাব এসেছে, ভক্তি এসেছে, কখন কোন দিন জগন্নাথকে কি মাগে আপনারা? আমি অনেকদিন যাবৎ জগন্নাথকে দর্শন করার জন্য চাচ্ছি, প্রায় 7-8 বছর যাবৎ। যখন আমরা যখন ভক্তি জীবনে আসলাম, গুরু মহারাজের সান্নিধ্য লাভ করেছি, তখন জানতে পারছি যে কি এই জগতের নাথ জগন্নাথকে দর্শন করার মাধ্যমে আমরা জগন্নাথের কৃপা লাভ করতে পারবো এবং কি গুরু এবং বৈষ্ণবদের কি সেবা করতে পারবো। সেই জন্য অনেকদিন যাবৎ ইচ্ছা ছিল জগন্নাথপুরে আসা। এবার ভক্তদের কৃপায়, গুরু মহারাজ প্রভুপাদের কৃপায় আমরা জগন্নাথপুরীতে এসেছি, জগন্নাথকে দর্শন করেছি, খুব আনন্দ পেয়েছি। একটা কথা বললেন আপনারা যে সেবা করবেন, সেবা কি বললেন? সেবা কাকে বলবে? আপনারা কি কাকে বলে সেবাই? সেবা বলতে গেলে কি, মনে করেন আমরা এই জগন্নাথপুরীতে আসলাম, এই জগন্নাথের মহিমা আমরা যদি আমাদের দেশে গিয়ে আমাদের অন্য যারা না জানে ওদেরকে বলি যে জগন্নাথ কত কৃপালু, কত দয়ালু, এটাই হলো কি এক ধরনের বাণী সেবা। এই সেবাটা আমরা করতে। সেবা কি অনেকবার সেবা আছে? অনেক প্রকার সেবা? হ্যাঁ, অনেক প্রকার সেবা আছে। রান্না সেবা আছে, গ্রন্থ প্রচার সেবা আছে। আমরা যাই করব, অন্যদেরকে যেটা জিনিস না জানে ওকে জানানো, এটাই সেবা। না, নিষ্কাম কর্মই সেবা হয়ে গেছে। হ্যাঁ, নিষ্কাম কর্মই সেবা, যেটা আপনি চাইলে সেবা বলতে গেলে সবই সেবা করতে হয়। সেবা ছাড়া তো কেউ কিছু করতে পারবে না। এই যে আপনি লাইভ দিচ্ছেন, এটাও একটা সেবা। এর মাধ্যমে পৃথিবীর অনেক মানুষ কি জগন্নাথের মহিমা শুনতে পারছে, দেখতে পারছে, না হয়তো দেখতে পারতো না। আমিও বহুতবার এই আপনাদের এই যে টিভি লাইভ দেখেছি, অনেক ভক্তদের অনেক হৃদয়ের কথা শুনেছি। আমি কি কেন পেরেছি? আপনাদের এই সেবার মাধ্যমে পেরেছি, আমি পারতাম না। আপনারা ওইখানে বাংলাদেশ থেকে কি কলকাতা থেকে আপনারা দেখেন আমরা জয় জগন্নাথ টিভি সিধা প্রচার? আমি প্রতিদিন দেখার চেষ্টা করি এই টিভিটা, প্রতিদিন, এবং কি পতিত পাবন জগন্নাথ দেবকে দর্শন করার আমার সৌভাগ্য লাভ হয় আপনাদের টিভির মাধ্যমে। সেবা
আপনার কে হৃদয় কে ভক্তিভাব সৃষ্টি করেছে? হ্যাঁ করেছে, জগন্নাথ প্রতি প্রেম সৃষ্টি করেছে। এই প্রেমের মাধ্যমে তো আমি আজকে জগন্নাথকে দেখতে পেরেছি, আর জীবন ধন্য হয়েছে আমার আজকে। আপনাদেরকে দর্শন করেছি, আমার আরো ভালো লেগেছে। টিভিতে লাইভ দেখতে পেরে আরো বেশি ভালো লেগেছে। ঠিক আছে, ভক্তির জীবন আরম্ভ করেছেন আপনারা, আর অনেক পথ আছে যাবার জন্য। প্রভু আপনার কাছে আপনার হাতে ধরে নিয়ে যাবে এই বিশ্বাস আছে? হ্যাঁ অবশ্যই আছে, আমার গুরু মহারাজের মাধ্যমে প্রভু আমাকে নিয়ে যাবে এই বিশ্বাস আছে। ঠিক আছে, অনেক ধন্যবাদ দেবো আপনাকে। ঠিক আছে, কৃপা করবেন। হরে জয় কৃষ্ণ। জগন্নাথ, জয় জয় জগন্নাথ, জগন্নাথ। সুভদ্রা বলদেব কি জয়। প্রকৃতরে দেখন্তু ভগবানଙ୍କ পাখକୁ ଆସିବା ପାଇଁ ମନ ତାଙ୍କର କେତେ ବ୍ୟାକୁଳ ହୋଇଥାଏ। ଯଦି ବ୍ୟାକୁଳ ନ ହେବ ଭଗବାନ ଡାକିବେନି। ବ୍ୟାକୁଳତା କେତେବେଳେ ଆସିଥାଏ ନା ଯେତେବେଳେ ଆଉ କିଛି ଭଲ ଲାଗିବ ନାହିଁ, ଆଉ କୌଣସି ସ୍ଥାନକୁ ମନ ଯିବ ନାହିଁ, ଆଉ କୌଣସି କଥାକୁ ମନ ଯିବ ନାହିଁ, ଗୋଟିଏ କେବଳ ଜଗନ୍ନାଥ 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 ତାଙ୍କ କ୍ଷେତ୍ର କଥା ମନେ ପଡ଼ିବ, ସେ ହିଁ ମନ ଭିତରେ ବ୍ୟାକୁଳତା ଆସିଥାଏ। ସେ ବ୍ୟାକୁଳତା ଶୀର୍ଷରେ ପହଞ୍ଚିଗଲେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦର୍ଶନ ହେଇଯାଏ। ଭକ୍ତବନ୍ଧୁ, ଅନେକ ଭକ୍ତ ତାଙ୍କର ଭକ୍ତିର ଜୀବନୀ କଥା, ଭକ୍ତିର ପଥ କଥା, ଅନୁଭବର କଥା ସବୁକିଛି ପ୍ରକାଶ କରିଛନ୍ତି। ମଧ୍ୟାହ୍ନ ସମୟ, ତେଣୁ ଆମେ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ଏଇ